कराची वाटर एंड सीवरेज कारपोरेशन शहर जी मरकज़ी पाणी जी लाइन जी मरम्मत जो कम कामयाबी सां मुकम्मल करे वरितो आहे। वाटर कारपोरेशन जे तर्जुमान मूजिब मरम्मती कम मुकम्मल थियण बैदि धाबे जी पंपिंग स्टेशन तां शहर में पाणी जी फराहमी बहाल कई वई आहे ऐं शहर में पाणी जी फराहमी मरहलेवार मामूल मुताबिक़ बहाल कई वेंदी। तर्जुमान ॿुधायो त वाटर कारपोरेशन मरम्मती कम लाइ मजमूई तौर ते 96 कलाक मुक़रर कया हुआ ऐं कम जी शुरूआत सूमर ॾींहुं मंझंदि 12 वॻे कई वई, पर इदारे जी टीम ॾींहुं राति महिनत कंदे मुक़रर कलाकनि खां 48 कलाक अॻु में ई कम मुकम्मल करे वरितो आहे। तर्जुमान चयो त मरम्मती कम इंतहाई अहम ऐं फनी नौयत जो हुयो ऐं इन दौरान शहर खे आर्ज़ी तकलीफ़ूं पेश आयूं जंहिं ते वाटर कारपोरेशन माज़रत ख़्वाह आहे। हिन वधीक चयो त मरम्मती कम दौरान इदारे जा समूरा मौजूदा वसीला कतब आंदा विया त जीअं पाणी जी फराहमी जल्द बहाल करे सघिजे। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त कराची वाटर कारपोरेशन पाणी जी लाइन जी मरम्मती कम कामयाबी सां मुकम्मल करे वरितो आहे, जंहिं खां पोइ धाबे जी पंपिंग स्टेशन तां शहर में पाणी जी फराहमी बहाल कई वई आहे।